स्वाहा ओम देवदाग्नि महादर्पणादलनो नमः स्वाहा ओम ताटकांतकाय नमः स्वाहा ओम वेदांतराय नमः स्वाहा ओम वेदात्मने नमः स्वाहा ओम बबरोगस्य भेषजाय नमः स्वाहा ओम दूषणा शिरोहंत्रे नमः स्वाहा त्रिमूर्तये नमः स्वाहा ओम त्रिगुणात्मिकाय नमः स्वाहा त्रिविक्रमाय नमः स्वाहा त्रिलोकात्मने नमः स्वाहा अम्मा मोकाल మీద దండం పెట్టుకొని మాతాజీ ఒకరు లేదు పురుషులైతేనేమో సాష్టాంగం స్త్రీలైతేనేమో మోకాళ్ళ మీద దండం పెట్టుకోవాలి ओम ओम पुण्य चारित्र कीर्तनाय नमः स्वाहा ओम त्रिलोक रक्षणाय नमः स्वाहा ओम धन्विने नमः स्वाहा ओम दंडकारण्यवर्तनाय नमः स्वाहा ओम पितृभक्ताय नमः स्वाहा ओम अहल्या शाप विमोचनाय नमः स्वाहा ओम वरप्रदाय नमः स्वाहा जित विक्रमाय नमः स्वाहा जितमित्राय नमः स्वाहा మీరందరూ ఏం చేయాలంటే స్వాహ అని చెప్పాలి